काल आम्ही रिव्ह्यू घेतल्या विथ चीफ इंजिनियर वॉटर सप्लाय, चीफ इंजिनियर नॅशनल हायवे, इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट, वॉटर डिपार्टमेंट सगळे. कित्याक देर हॅज बीन कंटिन्युअस डॅमेजीस फॉर वॉटर वे लॉट ऑफ पीपल आर सफरिंग बिकॉज ऑफ वॉटर सप्लाय. हायवे वर्क डेव्हलपमेंट जेन्ना जाता वी कॅन एक्सपेक्ट सर्टन थिंग्स टू हॅपन, but the turnaround time for them to repair should have also been in that particular part. Yesterday we have had a coordinated meeting so that this type of occurrences do not happen, which are problematic for every resident who is staying here. आम्ही मागीर टँकर धाड, आमकां कोण फोन मारता तांकां सर्वीस करून घे, हे आमची टीम करता खरी. आमचे पंच मेंबर जावं, सरपंच जावं, झेडपी जावं, हांव जावं, आमची ऑफिस टीम जावं, सगळें करता. प्रॉब्लेम येता की दीस कॅन बी अवॉयडेबल. इलेक्ट्रिसिटीन भितर खणून उडयले, थंय उदकाचे थोडे पायपलायन फोडले. So हे सगळे काल मीटिंग घेऊन रिव्ह्यू घेऊन वी हॅव पुट इट इन पर्स्पेक्टिव्ह. एव्हरीबडी हॅज सडनली स्टार्टिंग पुटिंग द थिंग्स इन प्लेस. वी हॅव आस्क्ड सी नॅशनल हायवे अँड सी वॉटर सप्लाय टू हॅव पिरियडिकल 8 to 10 days meetings. So these are reviewed and such type of issues do not arise. Flyover जाता असताना the highway contractor and the highway team they had certain concerns of their service road which is finding a bottleneck for the people to travel. सो ताज्या खातीर तांचें कितें सोल्युशन आसा, कितें जाता ताजें काही इन्स्पेक्शनाक आयिल्लें. वी हॅव बीन सपोर्टिव्ह टू द नॅशनल हायवे थरली सो दॅट द वर्क इज कंप्लीटेड बिकॉज इट्स अ ड्रीम प्रोजेक्ट फॉर ऑल ऑफ अस. एट द सेम टायम द कॉन्ट्रॅक्टर्स शूड बी मोर रिस्पॉन्सिबल. तांच्या इरिस्पॉन्सिबिलिटी खातीर आमकां त्रास जाता आनी हे नॅशनल हायवेच्या लोकांनी समजून घेवन योग्य तरेन तांचेर दे हॅव टू गिव डायरेक्शन सो दिस टायप ऑफ इरिस्पॉन्सिबल ऑर केअरलेस वर्क डज नॉट कम अप. आय विल रायट टू द कन्सर्न पीपल ऑल्सो. ट्रॅफिक मॅनेजमेंट सगळें पळयल्याक there is hardly any problem in terms of the traffic moving towards Bangalore city in spite of the development work happening. But important is more coordination between the contractor and the national highway engineering team, which we have told them the department to ensure that coordination happens. कित्याक आमकां ऑक्टोबर पर्यंत सोंपयतले जाल्यार there are challenges and the challenges बरोबर करतले तांचें आमकां सहकार्य जाय. डेव्हलपमेंट जाता आसतना जावपाक आमी सपोर्ट करता पूण लोकल शुडंट बी डिस्टर्ब इन टर्म्स ऑफ वॉटर गेलें, लायटीचे प्रॉब्लेम जाले, हें जावंक जायना. पूण ताच्या खातीर काल रिव्ह्यू घेतिल्ली आनी आज ऑन सायट इन्स्पेक्शन करता.